हाँ, बने करत हस बेटा, डौकी ला राजकुमारी बना के रखे रहते हैं, अउ ते नौकर असन काम करत रह, बढ़िया हे बेटा, बढ़िया। कइसे? ते करा के लइका के कुला नी धो सकत रेहेस वो? टूरा के बाबू, कोन जनी दाई, ए मोबाइल ला देख देख के का मुंह ला अइसे टेरगा टेरगा करत रथे, भगवान जाने। कतना बखानथस ना, त एक ठो वीडियो बना के सोशल मीडिया में वायरल कर दूं, समझ गेस नहीं? मरे दुखाही, हमला का करना हे? कइसे गा भोले बाबा, मोर बिल्कुल नी सुनस गा तेहा? तेहा तो अवघड़दानी हरस गा भोले बाबा, तेहा सबो जानथस। 2 साल होगे मैं हा लगातार ये दे सावन सोमवारी के उपास रथों, तभो ले आज तक मोर बिहाव नी होए गा, टूरीच नी मिलत साले हा। अइसे मोर बिहाव नी होइस नहीं गा, त मैं तोर मंदिर में आए बर छोड़ दूं, बता देहूं। का होगे रे ठेकला, काबर रोवत हस? वाह, तेहा सब ला जानत हस गा, अउ मोही ला पूछथस उल्टा। अरे, मेंहा तो जानत हों, ठीक हे, फेर तहूं बताबे का हे तेला। तेहा सबो ल जानथस गा, तभो ले मोला पूछथस। 2 साल होगे टूरी देखत, फेर कोई पसंद करबे नी करे, टूरी मन रिजेक्ट कर देथे। तोला कतिक शौक चढ़ गे रे शादी बिहाव के, बने जियत खात हस। ओला मैं संभाल लूंगा, ते बस मोर बिहाव करवा दे। त कइसने टाइप के टूरी चाहिए रे, बताबे त? काम बूता भले मत करे गा, लेकिन दिखे में खूबसूरत रहे। हीरोइन मन फेल खा दे साले ह। बने सोच ले रे टूरा, बाद में पछताबे नहीं ते। ले न गा भोले बाबा, कुछु नी होय। तथास्तु रे ठेकला। बोलो नीलकंठेश्वर महादेव की जय। देखेव गा, भोले बाबा सौंहत आके मोला बोलिस हे, अइसे मोर बिहाव होही। भारी ताना मारत रहेव जी मोला। निपोर नी बुलाए मोर शादी में तुमन ला। ले नोनी, अब्बड़ बेर होगे वो, तोर बाबू ल फोन लगा। ओ दे बाबू आ गे। सब्बो सगा मन ला जोहार जी। कुर्सी उलाबे त नोनी। अरे साले ठेकला, इही तोर कर बने मौका हे, तोर कुर्सी ला सियान ला दे दे बइठे बर। ए दिहा बइठो गा सियान। ले सुनाव गा महाराज, कहाँ के सगा हरे? ये मन हगरी टोला के हरे गा, ये कुरुद कर हावे ना। कोन हरे जी लड़का हा? एदे हरे गा सियान ठेकला हा। त नाम का हे जी बाबू के? अरे बता ना रे निपोर, सबो चीज ला मैं ही बताहूं का? ठेकला। ओ तो महूं ल पता हे जी, ते ठेकला हस। अरे मैं तो नाम पूछत हों। ठेकला। ए गा महाराज, तिही बता एकर नाम ला। एकर नामे ठेकला हे गा। बड़ा विचित्र नाम हे साले ह। का काम बूता करथे जी लड़का ह? कुछु काम नी करे गा। ये का काम करही गा? गोबर चोता सन बइठे थे साले ह। अरे मोर के मतलब ये रहिसे कि एमन गोबर कचरा करइया बर घलोक आदमी रखे हे। अतका जमीन जायदाद हे, एमन ला काम करे के जरूरत ही नइ हे गा। त खेती खार कतना हे जी? 2 एकड़, 2 एकड़ गांव के भीतरी में गा, बाकी 18 एकड़ मन गांव के बाहर में हे। भारी खेती खार हे जी तुंहरो घर। तोला जतना फेंकना हे फेंक ले रे बेटा, कोनो रिश्ता कैंसिल होइस ना, तब तोला बतात हंव मैं। त गा अइसने समझो का एला, हमर गांव गौटिया हरे। हमला लड़का पसंद आ गे हे जी, ले काली सगा धर के आबो घर ला देखे बर। हाँ, ले बन जही। अरे कुछु अंते तंते होइस ना रे साले, देख लेबे, तोला जियन नी देंव मैं। संगवारी हो, कमेंट करके बताओ, ये टूरा गलत करिस कि सही करिस? वाह रे साले खसवाहा, तेहा तो टूरी के परछाई के बराबर घलोक नइ अस बे। अतना लबारी नी मारतेंव ना रे, त तोर पिछवाड़ा में लात मार के भगातिस तोला। अरे साले हो, तुमन झगड़ा लड़ी छोड़ो, काली सगा अवइया हे ना, ओकर चिंता करो। मोर निपोर चिंता नी करों मैं हा। ये टूरा बइठे ना, सब ला ठीक करही हे। तोला मोर पर विश्वास हावे कि नइ हे रे? त ओकर अलावा कुछु रद्दा हे का? अरे मैं सब संभाल लूहूं ना, देखत रहा तुमन। अरे पतालू, चल रे गौंटिया घर। गौंटिया घर का काम हे रे? अरे दूल्हा डौका जाबे तभे त पता चलही का, कि सबो ल इही कर बइठे बइठे बता डरंव। चलो। अरे सुखाय मछरी सन तोर मुंह कइसे उथर गे रे? चल ना। गौंटिया काका, ए गा गौंटिया काका, घर में हवस काका? का होगे रे? गौंटिया काका कहाँ हे? ओहा तो धमतरी गे हे, 2 दिन बाद आही। ते कोन हरे जी? मैं हंव ओकर भांचा हरों जी। हाँ, बन जही। चल रे बेटा ठेकला, तोर बर घर के व्यवस्था कर डरेंव। अरे छेरकू, ओकर भांचा कइसे तोर बात ल मान गे रे? ते हा अमल खाना जी, गोही के पीछे काबर पड़े हस? अब चलो सरपंच घर। सुन तो गा सरपंच काका। का होगे रे लइका हो, आओ बइठो बइठो। का कुछु फारम में दस्तखत करना रिहिस का जी? मैं हा तो पेन धर के नइ आंव। छोड़ ना काका, ते कहाँ फारम वारम के चक्कर में पड़े हस गा। हमन दूसरा काम से आ रहेन। एक ठन खुशखबरी हे गा सरपंच काका। तरिया मछरी मारत का रे? नहीं गा, ठेकला के काली घर देखे बर आने वाले हे। सही सही बता, ये जांगर चोट्टा ल कोन लड़की दे बर तैयार होगे? ए धमतरी कर हे गा नकटी टोला, बिंचे खरे लड़की वाले मन ह। फेर एक ठन गड़बड़ होगे हे गा। हमन सगा घर बोल के आ गे हन कि ठेकला घर 20 एकड़ खेत हे अउ डबल मंजिल घर हे इसी के। त अभे त सोचत रहेंव, ये जांगर चोट्टा ल कोन टूरी दे बर तैयार होगे? त मैं का करहूं रे, तुमन झूठ बोल के आ हो त। सरपंच काका, तोला सगा मन कुछु पूछही त हवच बोल देबे ते बस, बाकी मैं संभाल लूहूं। चल ठीक हे, मैं हा तुंहर बात ल मान के नइ बतांव। गांव के दाई महतारी मन ल कोन समझाही? ओमन तो रेडियो हरे रेडियो, एक ठन के दू ठन बताही। ओला तो मैं संभाल लूहूं गा, ते काबर टेंशन लेवत हस? सुरता हे का सरपंच काका? हव बोलना हे बस तोला। ले गा ठीक हे, जावत हन। अरे पानी रे बबली पानी, डा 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 डा। तुही मन बताओ जी संगवारी हो, ये झूठ लबारी के रिश्ता कतिक दिन टिकही ते? वीडियो बने लागत का संगवारी हो, त लाइक के बटन ला दबा दो गा, नवा हरो त चैनल ला सब्सक्राइब कर दो ना। अरे टूरा हो, सगा मन आही त बलाए बर आहू। पाँव परत हँव वो काकी। आज काकर घर में झगरा करवात हस वो? का कहेस रे निपोर कहीं के? तुँहर समूह के बैठका चलत का वो काकी? के झन बन गे वो तुँहर समूह में लखपति वो? हाँ, हमर समूह के बैठका चलत हे, अउ अभी त लखपति मिही बस हावों। तुँहर मन बर एक ठो खुशखबरी हे वो। अरे वाह, बता ना रे शेरकू। एसो तुमन ला बिहाव में लाड़ू भात खाए ल मिलही वो। एसो हमर ठेकला भाई के बिहाव होवइया हे। अरे काकर किस्मत फूट गे रे, मुड़वा सन शादी करे बर तैयार होगे। तें ह काबर अंते तंते कथस वो, बपरा ठेकला ला बने त हाबे। का निपोर ले बने हे, कुछु काम बूता करे नहीं, जांगर चोट्टा हरे। गोल्लर असन ए कोती घूमत हे, ओ कोती घूमत हे। तें ह कोन मार से बने काम करथस वो काकी? दूसरा घर झगरा लड़ी करवात रथस। फलाना स्कीम, ठेकाना स्कीम, पूरा गांव भर के पैसा ला तीं सिरवाथस वो। अरे मुड़वा साले, मैं बात करत हँव ना, ते बीच में बोलबे न, पूरा काम बिगड़ जही। चुपचाप रह बे। सुन ले रहो, गांव भर के जम्मो टूरी, टानकी, डौकी, मोटियारी, डोकरी, ढाकरी मन ह आज ठेकला के घर देखइया आने वाले हे। हाँ, मैं मानथों, ठेकला ह जांगर चोट्टा हरे, काम बूता कुछु करे नहीं। बइठे बइठे खाथे दिन भर अउ धरती दाई के बोझ हरे। फेर हमरेच गांव के लइका हरे का वो? हो सकथे ओकर शादी बिहाव होही त सुधर जही अउ काम बूता करे के चालू कर दिही। त तुमन वो सगा सोदर आही तिकर मन कर दू के चार मत गोठियाहू भई। हमन का दू के चार गोठियाबो रे? सही हावे तेला बताबो। सगा सोदर मन पूछही का काम करथे टूरा ह कहिके, त मैं तो बता दूं, टूरा जांगर चोट्टा हे, कुछु काम नहीं करे कहिके। पूरा गांव भर परेशान हे ओकर से। वो मुड़वा भर का, तुमन तीनों के पूरा गांव भर ला परेशान करके रखे हो। अरे मान जा ना वो काकी, नवा ही ना, थोड़ा समूह में जुड़ही, समझ गेस नहीं? ले गा, गांव भर के लइका हरे, बनाबो ओकरो जोड़ी ला। हमन ला हमर बेटी ला तुँहर घर दुवार अउ लड़का पसंद आ गे जी। अब तुही मन बताओ। अब लड़का लड़का राजी हे त कुकरी खाए चाहे भाजी जी, एके बराबर तो हरे। मैं ह महाराज ला पूछ के दिन तिथि ला बतावत हों गा समधी महाराज। ले का होइस, बन जही? ले वो समधिन मया दया रखे रहू। हाव समधिन, ए मोर भाई हरे पकलू। पाँव परत हों भांटो। कइसे गा भांटो, तुँहर घर तो बड़े जान रही डबल मंजिल के गा, कहाँ चल दिस? अरे ओला रे सारा, शादी बिहाव में का हे, दू तीन गाँव के मन ला भात खवाए लगिस हे, त भारी खर्चा होहे जी, त ओला कइसे करन, बेच देन। अरे ले ना गा, भीतरी कोती आहू कि नहीं आव, उही कर खड़े खड़े गोठियात हो। भैया 200 रुपया होहे गा ऑटो के, मैं गाँव छोड़ के भागत हों का रे, बाद में आके ले जाबे। बज्र बहू मिले हे वो तुमन ला। चल वो काजल घर कोती। यहाँ काय दादा, आजकल के बहू मन ला देखत हस, लुगरा पोलखर पहिने बर भुला गे दई, तंग तंग ले आ गे हे। कइसे वो दीदी, लुगरा पोलखर नहीं दे रहे हो का वो? कस वो बहू, तोला जोरन में अब्बड़ अकन लुगरा दे रहिन वो, कइसे नहीं पहिन के आए हस दई? अभी नहीं सीखे हँव वो। कइसे वो दाई, तोर मुँह काबर अतिक खजवात वो? नवा नवहरिया आ हे, एक दिन नहीं होए हे, उत्ता धुरा करे के चालू कर देस। मैं ह का उत्ता धुरा करत हँव रे मुड़वा? मैं पूछे हँव का? तें ह वो डोकरी दाई, कभू काल के शादी बिहाव होहे, अब वंचो तें ह अइसने करबे त कहाँ बनही बता ना। ए मुड़वा टूरा ह डौकी के बुध में चलही वो देखबे। चल रे भला, हमला का हे वो? दू दाना खाए बर मिल जाए बस। यम, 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 भारी मीठा हे वो। आई, रांध रेस बेटी। कइसे दार ह पनियर पनियर लगथे वो? तहूँ तइसने बनाथस वो दाई। कइसे रांधेस वो दार ला? एकदम पनियर लागत हे। ठेकला सबो ल डार के दे रिस वो, मैं चूल्हा बस में रखे हँव। मैं ह तो तोला नमक अउ हल्दी बस ला डाल के दे रहेंव वो। डब्बा ल दार निकाल के चढ़ा देबे के रहेंव, त नहीं डाले रहेस का? मैं ह तो कुछ नहीं डाले रहेंव, मोला लागिस सबो चीज डला हे। कस वो, तोला अतका घलोक नहीं पता हे वो? दार बनाबे त दार तो घलोक डाले लगथे का पानी में? तें ह खा डरेस वो भात ला? हव, धमतरहिन भौजी घर साग दे रिस तेकरे सन खा हँव। ले जा नोनी, अब्बड़ काम बुता होगिस होही तोला, बर्तन मन ला मैं उठा दूँ। हव। कहाँ खोज के लास रे गड़ौना कहीं के तोरे असन नमूना ला? ओला अतका घलोक नहीं पता हे रे, दार रांधबे त दार घलोक डाले लगथे। ले न वो दाई, नवा नवा हरे वो, सीख जही। तुमन का पेट के भीतरी ले सीख के आ रहे हो का वो? अरे मुड़वा, ते ओकर डहन ज्यादा मत गोठिया, चांटत रबे नहीं ते। अरे ओला नहीं आय त बताना चाहिए ना हमन ला। बताए में पैसा कौड़ी लगथे का? आत वो काजल, कहाँ हस वो? कइसे, तोरे नाम काजल हे का रे? वो अपन दाई सन गोठियात वो, तेकर सेती नहीं आ गेंव। त ले मोर आत ले भात साग ला रांध के रखे रबे, तोर बाबू सन में राहेर ला बोए ल जात हूँ। त मोला तो कुछु रांधे वांधे नहीं आय वो। खाए बर आथे कि नहीं आय रे तोला? त काबर ते मटमटाए सन आगे से गड़ौना? तोला बला रहे हूँ का मैं ह? भेजो टूरी ला, आत ले साग भात ला रांध के रखे रही। अउ तें ह डौकी के पीछू पीछू मत घूमत रबे रे। अरे दाई ल कइसे बताओं मैं ह? वो तो गोड़ हाथ पिरात के सुते हे, पता चल जही तो बवाल हो जही साले रे। ए जी, मोला भूख लागत हे। त ले नोनी, जल्दी रांध डर वो। त मोला तो कुछु रांधे बर नहीं आय गा। धर डरे रे कांदा ला मैं ह। मैं भात साग ला रांध देथों, तें ह दार ला चढ़ा देबे वो। हाव। ए जी, पार्लर ले आव का? अरे, तोला कोन रोकत वो? जा ना। फेर एक ठन काम रहिस हे। एक ही ठन काम हे का? अरे, 10 ठन काम बता के जा, सब ला करके रखे रहूं तोर आत ले। मोर 5-6 दिन के कपड़ा लत्ता मन धोवाए नइ हे, ए दे रखाए हे सब्बो ह। अउ दाई ह आजो नइ धोवाही तहन गारी दिही। धो देबे का जी? ए तो छोटे मोटे काम हरे वो, तोर आत ले सब राइट हो जही। मोला पता हे जी संगवारी, तुमन काबर हाँसत हो ते, है नी? अरे, अपन बाई के काम में मदद करना गलत हरे का? अरे, ये गलत हरे त अइसन गलती मैं रोजे करहूँ, तुहर मन के का पिरात हे? मोला तो ये समझ में नहीं आत हे, 5 दिन में अतका कपड़ा कोन पहिनथे साले रे? तो महीना भर के कपड़ा हरे, ए ददा रे। बने होइस आज दाई नहीं हे, ओकर आत ले पूरा कपड़ा उन्हा ल धो देथों अउ सुखा देथों साले ला। इतना कपड़ा कैसे साफ करूं मैं? अरे मुड़वा, ते काबर रोवत बैठे हस रे? कैसे गोठियाथस वो तेहा? कोई जवान मनखे रोथे का, बता ते मोला? अरे अभी भात समे गोंदली खा हों, ओकरे हरे चुरचुरात तेकर सेती। त तोर बाई कहाँ हे रे? ओकर कपड़ा लत्ता ल ते काबर धोवत हस? ओला भारी अर्जेंट काम आ गे रिहिस वो, तेकर सेती गिस हे। अब महूं का करतेंव, खाली रहेंव, तेकर सेती सोचेंव, धो देथों साले ला। वाह रे उखानूचंद, सफ्फा दिमाग ला भगवान तुही दे दे तइसे लागथे। अरे मेकअप पोते ल गे कि नी खास रे? रोगहा कहीं के, डौकी के कपड़ा ल धोवत हे, जांगर सिरा गे। दे वो दाई, तोरो कपड़ा ओन्हा हे का? धो देथों। हमर जांगर चलत रे अभी, हाथ गोड़ नहीं टूटे हे। धो लेबो हमर कपड़ा मन ला हम। कैसे दाई दीदी बहनी हो, ये गलत हरे कि नो हे वो तुही मन बता। एक दू बार के समझ में आथे भाई, अउ रोजे रोज भी धंधा करही आदमी ह, त कोन ला पसंद आही जी? अरे ठीक ला, काजल ला भेज तो रे, टूरा हे ते चड्डी में हाग रहे, पूरा छबड़ात रहे। सुन तो जी, कैसे दिखत हो? अरे भारी खूबसूरत दिखत हस वो, हीरोइन मन फेल हे। ए नोनी, जा त वो, लइका ह चड्डी में हाग रहे कहाथे, मैं ह बाबू सन बैरा कोती जात हूँ, राहर के बोझा ल लाए बर। ए गुड्डू के पापा, प्लीज, जा ना तिही धो दे ना। अच्छा बड़ा रथे ना, तहन मोला उल्टी असन लाग जथे गा। ये हमर घर बाई ह उल्टी लागथे कथे, फेर दिन रात तो मिही ओकर कुला ल धोवत रहिथों का लइका के? समझ में नहीं आत, बड़ा विचित्र हे साले भाई। हाँ सुरेखा, कैसी लग रही हूँ मैं? आज मेरा डीपी देखी कि नहीं देखी? ये टूरी टानकी के प्लीज के चक्कर में ना अच्छा अच्छा आदमी बौरा जाथे जी। का खाथस रे साले, तोर दिन भर हगईच बूता हरे। ए काजल, तोर गोड़ कर बाल्टी रखाय तेला दे त वो। अरे आके ले जा ना जी, देखत नहीं हस, बहुत जरूरी काम करत हूँ। इही कर खड़े रह रे मुड़वा, मैं आत हूँ बाल्टी धर के। बाबू अंदर तक अच्छा से धो ना गा। त कैसे, तोर कुला म पूरा हाथ ला खुसार दों का मैं ह? हाँ, बने करत हस बेटा, डौकी ला राजकुमारी बना के रखे रहते हैं। अउ ते नौकर असन काम करत रह, बढ़िया हे बेटा, बढ़िया। कैसे, ते करेक लइका के कुला नहीं धो सकत रेस वो? अउ टूरा के बाबू जल्दी ओला बियारा म बलात हे। अउ ते ओला बिरहोर के रखत हस। कोन जनी दाई, ये मोबाइल देख देख के का मुंह म ला ऐसे टेरगा टेरगा करत रथे। भगवान जाने। चुप रह ना वो दाई, ते जा ना वो। मोला ये काम ला शुरू करना रिहिस गा, तब ये मौका घलोक नहीं आतिस। ए डोकरी, सास हरस ना तो सास असन रहे कर ना वो। दाई बने कोशिश झन कर ते, ठीक नहीं होही। कतना बखानथस ना, त एक ठो वीडियो बना के सोशल मीडिया में वायरल कर दूं, समझ गिस ना? मरे दुखाई, हमला का करना हे? पछतौल होगे जी, जिनगी सिरागे, पछतौल होगे, ये भुलौल होगे जी, जिनगी सिरागे, भुलौल होगे। ठेकला के जिनगी कंगाल होगे, देखत हो तुमन का हाल होगे। हे टमरौल होगे जी, जिनगी सिरागे, टमरौल होगे, ये भुलौल होगे ना, जिनगी सिरागे, भुलौल होगे। अरे, अब्बड़ सर्दी होगे वो, कैसे करूं?